नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री सुखदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरु देवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और व्यासपीठ पर विराजमान 1008 महामंडलेश्वर श्री श्री राजेश्वरानंद जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान ब्रह्म भक्ति में लीन परम पूज्य श्री सोमानंद गुरु महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूँ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, इयां ते भगवान दे 24 अवतार होए, पर ओह्दे दो अवतार न जेह्ड़े प्रमुख। इक भगवान राम दा अवतार होया ते इक भगवान कृष्ण दा, जेह्ड़े मुख्य अवतार। भगवान कृष्ण प्रेम दा अवतार होए न ते भगवान राम पुरुषोत्तम मर्यादा अवतार। उ'नें मर्यादा स्थापत कीतियां ते भगवान कृष्ण ने प्रेम बिच गै सारें गी दर्शन देई ओड़े। जिन प्रेम कीता उसी मिली गेआ। भावें ओह् अनपढ़ हा ते भावें भक्ति कीती नेईं कीती, जिन्नै सच्चा प्रेम कीता उसी परमात्मा मिले। ओह् जेह्ड़ियां गोपियां बनियै आई दियां हां भगवान कृष्ण दियां, ओह् अज्जै दियां नेईं भगवान दी भक्ति करदियां, पिछले केईं जन्म उ'नें भक्ति कीती। त्रेता युग विच भगवान राम दा अवतार वेले जि'नें जि'नें कामना कीती, जिस वेले मिथिलापुरी विच राजा जनक ने माता सीता गी ब्याहने वास्ते भगवान राम गी जि'नें जि'नें कामना कीती कि इ'यै नेहा तेजवान, खूबसूरत साढ़ा पति होऐ, उ'नें सारी उम्र उस दी याद विच त्यागी ओड़ी। ओह् द्वापर युग विच गोपियां बनियां। और जेह्ड़े साधु संत हे, उ'नें परमात्मा अग्गें प्रार्थना कीती कि तू साढ़ा यार बनियै, दोस्त बनियै, ते सानू साढ़े कन्नै खेढे, साढ़ी जूठी मीठी खाएं। ओह् उस जन्म विच ग्वाल बाल बनी आए ते गोपी बनी आए। पिछले जन्म दे संबंध। भगवान राम दी माया गी गी समझी नेईं सकेआ ते भगवान कृष्ण दी माया गी समझ च नेईं लगी। उ'नें गोपियें दे अंदर भगवान इन्ना बड़ी गेआ, उ'नेंगी सुध बुद्ध। ओह् जेह्ड़ियां गोपियां हन, ओह् कुआरियां न हन, ब्होई दियां हन, उं'दे बाल बच्चे न, उं'दे घर आह्ले हे, देवर जेठ हे, सस्सां हन, पर शरीर हा जेह्ड़ा संसार गी दित्ते दा ते आत्मा परमात्मा गी दित्ती दी। आत्मा स्वरूपी गोपी परमात्मा स्वरूपी पति कन्नै रास कीती, मेल कीता। गोपियां अपने घर सुत्ती दियां। रास भगवान कृष्ण ने निधि वन विच रचाई दी ऐ। शरीर उं'दे घर पेदे ने, आत्मा स्वरूपी गोपियां उत्थै प्रगट होई दियां। इक इक गोपी कन्नै इक इक कृष्ण नच्चा करदा। जिन्नियां गोपियां, इन्ने रूप कृष्ण दे। और इन्नी लम्मी रात होई, जिसलै गोपियें दा मन भरोची गेआ ते जाग आई, गोपियां अपने घर, कृष्ण अपने घर। धर्म प्रेमी बंधु, इस रास लीला गी दिक्खने वास्तै भगवान शिव जी, ओह् बी गोपी बनियै ते रास लीला दिक्खन आए, "में बी रास बिच जाना ऐ।" माता पार्वती आखेआ, "मिगी बी गोपी बना, ते जे कृष्ण तुगी पुच्छै, एह् कौन ऐ?" उत्थै पुरश दा जाना वर्जत ऐ, ते आखना, "मेरी स्हेली ऐ।" भगवान शिव भी उस लीला गी दिक्खने वास्तै गोपी बनियै वृंदावन। भगवान कृष्ण ने ऐसी बंसरी बजाई, शिव जी गी सुध बुध भुल्ली गेई, साड़ी सूड़ी खु'ल्ली गेई, चूड़ा। भगवान कृष्ण मुस्कुराए, प्रणाम कीती, "मेरे इष्ट देव, केह्ड़ी लीला दिक्खने वास्तै आए हो?" और उ'नें गोपियें दी लीला दिक्खियै ते भगवान दा आत्मा स्वरूपी संबंध हा सारे। 16,108 ब्याह करियै भी भगवान कृष्ण ब्रह्मचारी। 16,108 ब्याह करियै भी भगवान ब्रह्मचारी, उसदी लीला ही नहीं सकदा। ओह् भी उ'नें सिद्ध करियै दस्सेआ दुष्कर्म दे, ओह् भी साबत कीता भगवान कृष्ण। इक बारी कादशी दा बर्त रक्खे दा, 360 गोपी कट्ठी होइयै भगवान कृष्ण कोल आखने आ, "भगवान, हे कृष्णा, असें तेरे गुरु दुर्वासा ऋषि गी भोग लाना, ओह् जमुना दा पार ऐ, असें बर्त पुआरना, असें अपने अपने थाल सजाइयै आंदे दे ने, असें उसी रुट्टी खलाइयै बर्त पुआरना ते जमुना च पानी बड़ा हाड़ आए दा, पार कि'यां जाचै? ते बर्त कि'यां पुआरचै, फिर तरदोशी लग्गी जानी।" भगवान कृष्ण ने आखेआ, "जाओ गोपी, जाइयै जमुना दे कंढै खड़ोइयै जमुना गी आखो, ए जमुना माता, जे साढ़ा कृष्ण यति ऐ ते असें रस्ता दे, जे ब्रह्मचारी ऐ, यति ऐ ते असें रस्ता दे।" ओह् 360 गोपी जेह्ड़ी, ओह् इक दूए अ'ल्ल दिखदियां ते हसदियां। अस दियां गोपियां, रानियां, एह् यति ऐ, कदूं जमुना ने रस्ता दित्ता? उ'नें आखेआ, "जाओ।" गेइयां, जमुना कंढै खड़ोइयै आखेआ, केह् आखेआ? "ए जमुना माता, जे साढ़ा कृष्ण यति ऐ ते असें रस्ता दे, असें पार जाना।" उस्सै बेल्लै जमुना सुक्की, पार लंघी गेई। पार जाइयै दुर्वासा ऋषि गी आखेआ, "असें बर्त पुआरना ऐ ते तुगी अस रुट्टी खलाना ऐ।" उ'नें आखेआ, "मिगी भुक्ख निं ऐ, तुं'दे वास्तै बर्त पुआरने वास्तै आखो ते खाई लैना, मिगी भुक्ख निं, मिगी लोड़।" उ'नें आखेआ, "चल, नेईं भुक्ख ते साढ़े वास्तै गै खाई लै।" आखन लगा, "में मूंह अड्डना, मेरे मुंहा च सारे थाल पलटी ओड़ो।" दुर्वासा ऋषि सती अनसुईया दा पुत्र हा, भगवान उसी गुरु करियै मनदा हा। उ'नें एड्डा बड्डा मूंह अड्डेआ, बारी बारी सारियें गोपियें सारे थाल ओह्दे मुंहा च लुक्की। उ'नें डकार बी निं मारेआ, लंघी गेइयां मौके च। मूंह बंद कीता ते गोपियां बोलियां, आखन लगियां, "गुरु जी, बर्त बर्त ते असें बुआरी लेआ, हुन असें पार जाना ऐ, ते जमुना च हाड़ आए दा, कि'यां जागियां?" ते आखन लगा, "आइयां कि'यां हो?" आखन लगियां, "असें आखेआ भगवान कृष्ण जती ऐ ते जमुना रस्ता दे, ते उन्नै रस्ता देई ओड़ेआ, अस आई गे।" उन्नै आखेआ, "जाओ, हुन जंदे होई जाइयै जिसलै जमुना दा कंढा जाइयै आखो भई जे कृष्ण दा गुरु दुर्वासा ऋषि निरोधार ऐ, ते माता जमुना रस्ता दे।" आखन लगियां, "360 थाल एह्दे मुंहा च लुद्दी ओड़ेआ, अजें एह् निरोधार ऐ, चलो जाई आखने आं।" फिर वापस आइयां, फिर जमुना दे कंढे खड़ोइयै आखेआ, "हे जमुना माता, जे भगवान कृष्ण दा गुरु, साढ़े पति दा गुरु निरोधार ऐ, ते असेंगी रस्ता दे।" भगवान कृष्ण बेल्लै ते गोडै गोडै ही, दुर्वासा ऋषि बेल्लै गित्तै गित्तै होई गे, ते ओह् निरोधार। फिर पार। भगवान कृष्ण दी लीला गी कुसै नहीं जानेआ। 16,108 ब्याह करियै जती ऐ, दुर्वासा 360 थाल खाइयै निरोधार ऐ। लीला बड़ी अपरंपार ऐ, गल्लां बड़ियां गैहरियां ज्ञान दियां कथा चलदियां और फिर समझ लगदी ऐ। मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम दी प्रार्थना करना, मैं टाइम दा बड़ा पाबंद आं ते आरती दा टाइम होए दा ऐ। सारे किश सेवक बाद च आए, उ'नें अजें रुट्टी रट्टी खानी ऐ, सारे आरती करी लैओ, कल कर। हरे स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट में बसने वाला बोल कृष्ण अपने आप उठाओ।